सावक संघो यदुदं चत्तारि पुरुषयुगानि आठपुरुषपुगला एष भगवतो सावक संघो सुपटिपन्नो भगवतो सावक संघो सुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि आठपुरुषपुगला एष भगवतो सावक संघो सुपटिपन्नो भगवतो सावक संघो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि आठपुरुषपुगला एष भगवतो सावक संघो आहुनय्यो पाहुनय्यो दक्षिणय्यो